अन्धकारबाट उज्यालोको लागि पन्यादीप। पुण्य उदय विहारया आयोजना कथं बुद्ध संवत् 2570 यु उपलक्ष्यय् थन एक हप्ता जुइगु धर्मदेशनायु पुण्यकार्य, छगू पुण्यकार्य रूपय् थौं थ्व पुण्यकार्य जुयाच्वंगु जुल। बुद्ध जयन्ती वैशाख पुन्हिया उपलक्ष्य कयालि थ्व पुण्यकार्य जुयाच्वंगु जुल। अय्‌जुया वैशाख पुन्हि धकाः धइगु झी सकसितं नं अतिकं महत्त्वपूर्णगु दिं खः। वैशाख पुन्हिया निमित्त कयाः थ्व वैशाख समय छगू हप्ताया रूपं जुइगु साप्ताहिक धर्मदेशनाया पुण्यकार्य ज्याझ्वलय् थौं थुगु अवस्थाय् नं धर्मदेशनायु पुण्यकार्य जुयाच्वन। वैशाख पुन्हि झीत अतिकं महत्त्वपूर्ण जुइगु छाय् धइगु बारे झी सकसिनं सि हे स्यू ला। झी सिद्धार्थ सम्यक सम्बुद्धयागु बारे बिचाः याना स्वल धाःसा वसपोलयु जीवनी अतिकं महत्त्वपूर्णगु घटना स्वंगु जूगु पुन्हि। वसपोल सिद्धार्थ बोधिसत्वया रूपय् झीत नेपालय् च्वंगु लुम्बिनी जन्म जुया बिज्याःगु नं वैशाख पुन्हिया दिनय् खः। उथें वसपोल 35 वर्षय् बुद्धगयाय् बुद्धत्वया ज्ञान लाभ याना काये बिज्याःगु नं थ्व वैशाख पुन्हि दिनय् खः। उथें हे वसपोल 80 दँ दय्‌काः अथवा 80 वर्ष उमेरय् कुशीनगरय् महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु दिं नं वैशाख पुन्हि दिं हे खः। अय्‌जुया वैशाख पुन्हि धकाः धइगु त्रिसंयोग चूलाःगु दिनया रूपय् अतिकं महत्त्वपूर्ण जू। वसपोल बोधिसत्व लुम्बिनी जन्म जुया बिज्याःगु अवस्थाय् प्यंगू दिसाय् नं न्हय्‌पलाः छिनालि वसपोलं सिंहनाद याना बिज्याः। छु धयाः सिंहनाद याना बिज्याः धायेबलय् अग्गोहमस्मिं लोकस्स, जेट्ठोहमस्मिं लोकस्स, सेट्ठोहमस्मिं लोकस्स, अयमन्तिमा जाति नत्थिदानि पुनब्भवो धकाः चाहिँ वसपोलं सिंहनाद याना बिज्याः। पालि भाषां जुल, थुकी अर्थया बारे बिचाः याना स्वल धाःसा, जि लोकय् दकलय् च्वय्‌लाःम्ह अग्रम्ह खः। उथें जि लोकय् दकलय् थकालिम्ह ज्येष्ठम्ह खः। उथें थ्व लोकय् जि दकलय् उत्तम श्रेष्ठम्ह व्यक्ति खः। हला? अयमन्तिमा जाति। थ्व जिगु अन्तिम जन्म खः, अन्तिम जुनि खः। नत्थिदानि पुनब्भवो। हानं जिगु जन्म जुइगु मदये धुंकल, पुनर्भव धकाः धइगु मदये धुंकल, हानं जि जन्म जुइ मखुत धकाः चाहिँ वसपोलं थथे सिंहनाद याना बिज्याः। वसपोल नकतिनि जन्म जूम्ह बोधिसत्वं जि दकलय् थकालिम्ह धकाः छाय् धयागु जुल? जेट्ठोहमस्मिं लोकस्स। अग्गोहमस्मिं, जि दकलय् च्वय्‌लाःम्ह पति, अग्रम्ह खः, दकलय् न्ह्यःने लाःम्ह पति खः धकाः। हला? उथें दकलय् उत्तम व्यक्तित्व खः धकाः वसपोलं नकतिनि जन्म जू अवस्थाय् लुम्बिनी सिंहनाद याना बिज्याः। वसपोल उमेरं नकतिनि बूम्ह पति, अय्‌सां नं जि दकलय् ज्येष्ठम्ह, जि दकलय् च्वय्‌लाःम्ह, जि दकलय् श्रेष्ठम्ह धकाः धया बिज्याः। छाय् ला धाःसा वसपोल बोधिसत्व जुया बिज्यानाच्वंगु अवस्थाय् बुद्धत्व प्राप्त याना कायेगु लागि माःगु दशपारमी दक्वं पुरे याना बिज्याये धुंकूगु। थ्व अन्तिम जुनि, थ्व हे जुनि बुद्धत्व ज्ञान लाभ याना कया बिज्याइम्ह। हला? हानं जन्म जुइ मखु अय् जुयाः वसपोल दकलय् च्वय् लाःम्ह जुया बिज्याःगु। हला? वसपोल बुद्ध जुया बिज्याःगु धायेबलय् झी मनूतय्सं थःगु मन अथवा चित्त उन्नति वृद्धि यायेमाःगुलिं दकलय् उच्चतम रूपं उन्नति वृद्धि जुइगुयात बुद्धत्व लाभ याना काःगु धकाः धाइ। बिस्याः च्वय् मन्त का। झीगु मन विकास यायेगु खः धइगु जूसा बुद्धत्व हे दकलय् च्वय् लाःगु उच्चगु विकास उन्नति खः। हला? अय् जुयाः वसपोल दकलय् ज्येष्ठतम्ह जुया बिज्याःगु। अय् जुयाः दकलय् च्वय् लाःम्ह जुया बिज्याःगु। वसपोलं थःगु मनयात गथे यानाः विकास याना बिज्यात धाःसा मनय् च्वंगु थ्व क्लेश दक्वं मदय्का छ्वयेगु। थुकथं वसपोल मन विकास याना बिज्याःगु। क्लेश धकाः धइगु झीगु मन स्यंकीगु मभिंगु सोच बिचाः। उकियात क्लेश धकाः धाइ का ला। झीगु मनय् उत्पन्न जुइगु लोभ, राग, तृष्णा, आसक्ति भाव, द्वेष भाव, क्रोध भाव, वैर भाव, तं पिहां वइगु स्वभाव धाःसां ज्यू, अले मोह, अज्ञानता, घमण्ड जुइगु स्वभाव, अहं भाव धइगु, ईर्ष्या जुइगु स्वभाव, डाह जुइगु स्वभाव, थ्व दक्वं क्लेश ला खः नि ला। थज्याःगु मभिंगु सोच बिचाः झीगु मनय् उत्पन्न जुल धाःसा झीगु मन मभिना वनी। थज्याःगु मभिंगु सोच बिचाः धाक्व हे वसपोलं मदय्का छ्वया बिज्याःगु, विनाश याना छ्वया बिज्याःगु। वसपोलयाके हानं थज्याःगु क्लेश गुबलें उत्पन्न जुइ मखु। उलि जक हे मखु, मनुष्य रूपय् प्राप्त याना कायेमाःगु ज्ञानत दक्वं प्राप्त याना कया बिज्याःगु। वसपोलयाके यक्व ज्ञान दु। हला, थ्व दक्वं ज्ञान प्राप्त याना कया बिज्याःगु। क्लेश दक्वं मदय्का छ्वया बिज्याःगु। अय् जुयाः वसपोल दकलय् च्वय् लाःम्ह व्यक्तित्व जूगु खः। दकलय् उत्तम व्यक्ति, दकलय् न्ह्यःने लाःम्ह, दकलय् ज्येष्ठतम्ह व्यक्ति जुया बिज्याःगु। अय् जुयाः थौंयागु दिनय् वसपोलं प्रकाश याना बिज्याःगु थ्व प्रकाशन अतिकं महत्त्वपूर्ण जूगु। झीत नं अतिकं महत्त्वपूर्णगु शिक्षा थुकिं काये बहः जू। झीके दुगु थ्व मभिंगु प्रकारया सोच बिचाः, विभिन्न प्रकारया मभिंगु सोच बिचाः मदय्का छ्वयेमाः धइगु शिक्षा झीसं काये ज्यू। झीसं नं थ्व क्लेश दक्वं मदय्का छ्वल धाःसा झीपिं नं हानं जन्म जुइ मखु। हानं जन्म मजुल धाःसा हानं दुःख भोगे याये माली मखु। सम्पूर्ण दुःखं मुक्त जुइ फइ। अय् जुयाः थौंयागु दिन अतिकं, अथवा चाहिँ थ्व समय, वैशाख समय धकाः धइगु अतिकं महत्त्वपूर्ण जू। अले वसपोल 29 दँ दुबलय् चाहिँ राजदरबार दक्व थ्व लौकिक सुख सम्पत्ति त्याग यानाः अभिनिष्क्रमण याना बिज्यात। त्वःता बिज्यानाः गुलि वर्ष तक वसपोलं दुष्कर चर्या याना बिज्यात ले? 6 दँ तक, 6 वर्ष तक दुष्कर चर्या याना बिज्याः 35 दँ दुगु अवस्थाय् अथवा 35 वर्षया उमेरय् बुद्ध गयाय् बुद्धत्वया ज्ञान लाभ याना कया बिज्यात। व नं वैशाख पुन्हिबलय् जूगु घटना। अले उगु अवस्थाय् नं वसपोलं तसकं हे महत्त्वपूर्ण छगू प्रीति वाक्य धकाः धाइ। थ्व प्रीति वाक्य प्रकाश याना बिज्याः। व प्रीति वाक्य छु ले? अनेक जाति संसारं सन्धाविस्सं अनिब्बिसं गहकारकं गवेसन्तो दुक्खा जाति पुनप्पुनं। गहकारक दिट्ठोसि पुनगेहं न काहसि। सब्बा ते फासुका भग्गा गहकूटं विसंखितं। विसंखारगतं चित्तं तण्हानं खयमज्जगा धकाः थ्व प्रीति वाक्य प्रकाश याना बिज्याःगु नं वैशाख पुन्हि दिनय् हे खः। थ्व नं अतिकं महत्त्वपूर्णगु प्रकाशन खः। थुकिं नं वसपोलं धयाबिज्यानातःगु दु कि, दि संसार स्वरूपी थ्व गृह, थ्व छेँ दय्कीम्ह गृहकारक मामां मामां संसारय् जन्म जुजुं मृत्यु जुजुं यक्व यक्व दुःख सी धुन। आः जिं बुद्धत्वया ज्ञान लाभ याना कयाः थ्व संसार स्वरूपी छेँ अथवा गृह दय्कीम्ह गृहकारक जि माले धुन। उथें संसार स्वरूपी थ्व गृह निर्माण याइम्ह अथवा चाहिँ थ्व छेँ निर्माण याइम्हय्सिगु सामान दक्वं त्वःतला छ्वये धुन। हानं थ्व संसार स्वरूपी गृह अथवा छेँ दय्‌के फइ मखु। थ्व संसार धकाः धइगु छु ले? झीपिं जन्म जुजुं मृत्यु जुजुं चाःचाःहिला च्वनीगु। उकियात संसार धकाः धाइ। थ्व संसार भव गमन धइगु थ्व मदय्‌का छ्वये धुन। अय्‌जुयाः जिगु थ्व मनय् च्वंगु तृष्णा क्षय जुइ धुंकल। थ्व तृष्णा आसक्ति भाव मदये धुंकल धइगु चाहिँ वसपोलं उगु अवस्थाय् उदान वाक्य रूपय् थ्व प्रीति वाक्य धयाबिज्याःगु दइ। थुकिं नं अतिकं महत्त्वपूर्ण जुयाच्वंगु छु ले धाःसा तृष्णा आसक्ति भाव मदय्‌का छ्वये धुन। थ्व तृष्णा धकाः धइगु दुःखया मूल हेतु हला। गुबलय् तक झीगु मनय् तृष्णा, आसक्ति भाव, थ्व आशा, अपेक्षा, लोभ, लालसा दयाच्वनी, उबलय् तक झीपिं संसारय् हानं हानं जन्म जुइत हेतु जुइगु। अय्‌जुयाः थ्व तृष्णा मदय्‌का छ्वये धुन, क्षय जुइ धुंकल। वहे कारणं चाहिँ व प्रकाशन वाक्य नं अतिकं महत्त्वपूर्ण जुल हला। अय्‌जुयाः चाहिँ वसपोलं थःगु मनय् च्वंगु थ्व तृष्णा, आसक्ति भाव, लोभ लालसा मदय्‌का छ्वये धुन धकाः प्रकाशन यानाबिज्याःगु दिं नं वैशाख पुन्हि दिं हे खः। थुकिं नं झीत बियाच्वंगु शिक्षा छु ले धाःसा, झीसं नं झीगु मनय् च्वंगु थ्व तृष्णा स्वरूपी क्लेश मदय्‌का छ्वयेत कुतः यायेमाः, प्रयास यायेमाः। भगवान बुद्धं दुःखया मूल कारण रूपय् चतुरार्य सत्य कनाबिज्याःगु अवस्थाय् दोस्रो सत्य, दुःख समुदय सत्य रूपय् कनाबिज्याःगु हे थ्व तृष्णा व आसक्ति भाव दुःखया मूल कारण हेतु। गुबलय् तक झीके झीगु मनय् थ्व तृष्णा अथवा आसक्ति भाव, लोभ लालसा दयाच्वनी, उबलय् तक झीपिं संसारय् जन्म जुइत्यनी। अय्‌जुयाः थ्व तृष्णा मदय्‌का छ्वयेगु दिंया रूपय् नं अतिकं महत्त्वपूर्ण जुल, थ्व समय रूपय् नं अतिकं महत्त्वपूर्ण जुल। अले वसपोलं थुइका कयाबिज्याःगु धर्म गुलि वर्ष तक लोकय् कनाबिज्यात ले? 45 वर्ष तक, 45 वर्ष तक धर्मोपदेश यानाबिज्यानालि 80 वर्षया उमेरय् वसपोल कुशीनगरय् परिनिर्वाण जुयाबिज्याःगु अवस्थाय् नं छगू महत्त्वपूर्ण प्रकाशन वसपोलं यानाबिज्यात। वय् धम्मा, हन्त दानि भिक्खवे वय् धम्मा संखारा अप्पमादेन सम्पादेथ धकाः। लोकय् खनेदइगु सजीव हे जुइमा, निर्जीव जुइमा, न्ह्यागु हे जुइमा, हेतु प्रत्ययद्वारा उत्पन्न जुइगु थ्व संस्कार धकाः धइगु अनित्य स्वभावं युक्त जुयाच्वं। छेन छेन रूपय् परिवर्तन जुइगु। नित्य धइगु मरु, स्थिर धइगु मरु, छेन छेन रूपय् परिवर्तन जुयाच्वं, स्वभावं युक्त जुयाच्वं। वय् धम्म विशेषं, विशेषं विनाश जुइगु स्वभावं युक्त जुयाच्वं। वय् धम्मा संखारा विनाश जुइगु स्वभावं युक्त जुयाच्वं। अय्‌जुयाः अप्पमादेन सम्पादेथ। अप्रमादीपूर्वकं झीगु जीवन हनायंकेमाः। अले अप्रमादी जुइ धइगु छु ले? अप्रमादी जुइ धइगु झीगु मन न्ह्याइपुकाच्वनीगु दु नि, विभिन्न प्रकारया पञ्चेन्द्रिय मार्फत प्राप्त जुइगु थ्व पञ्चकाम सम्पत्ति न्ह्याइपुकाच्वनीगु अथवा चाहिँ आसक्त जुयाच्वनीगु उकिं अलग जुइगु। उकियात अप्रमादी जुइगु धकाः धाइ। झी थः मिखायात न्ह्याइपुके यः नि हला। मिखायात यःपति जूसा यक्व स्वयाच्वने यः। उकिं आसक्ति भाव दुगु हला। मिखायात मयः जुल कि स्वये हे मयः। अले स्वये हे मयल कि छु जुइ ले? द्वेष भाव उत्पन्न जुइ ले कि मजुइ ले? जुइ। यल धाःसा आसक्ति अथवा तृष्णा, मयल धाःसा द्वेष भाव। इपिं निगू नं अन्त हला। अय्‌जुयाः पञ्चकाम सम्पत्तिके मिखां काइगु थ्व स्वभाव यइपुसे तइगु, न्ह्याइपुसे च्वनीगु उकियात पिपुनाच्वनीगु। उथें न्हाय्‌पनं काइगु थ्व यःगु सःयात, उप्रति, सःप्रति चाहिँ पिपुनाच्वनीगु, आसक्त जुयाच्वनीगु। उथें न्हासं काइगु सुगन्धयात चाहिँ उकियात आसक्त जुयाच्वनीगु। उथें मेय् नं काइगु स्वादयात हला, साक्क भिंक नयेत हला, साछाउ जक नयेत उकियात भुले जुयाच्वनीगु। उथें झीगु थ्व शरीरयात प्राप्त जुइगु सुख स्पर्शय् आसक्त जुयाच्वनीगु। पञ्चकाम सम्पत्ति धकाः धाइ। व नं सुख ला खः, तर उकी यक्व आसक्त जुयाच्वन धाःसा दुःखं मुक्त जुइ फइ मखु। अय्‌जुयाः थ्व पञ्चकाम सम्पत्ति भुलय् जुइगु, आसक्त जुयाच्वनेपाखें अलग जुइगु थें अप्रमादी जुइगु धकाः धाइ। अप्रमादी जुयाः झीसं झीगु जीवन हना यंकल धाःसा अले दुःखं मुक्त जुइत थाकुइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ थज्याःगु उपदेश कना बिज्याःगु समय धकाः धाइ वैशाख समय, वैशाख पुन्हि, वैशाख समय। अय्‌जुयाः थौंयागु दिं, थ्व वैशाख पुन्हि धकाः धइगु, वैशाख समय धकाः धइगु झीत अतिकं महत्त्वपूर्ण जुइगु खः। थ्व हे त्रिसंयोगया निमित्त कयाः चाहिँ थन साप्ताहिक रूपं एक हप्ता तक धर्मदेशनाया पुण्यकार्य जुयाच्वंगु खः। थुगु अवस्थाय् नं थ्व पुण्यकार्य जुयाच्वं। अय्‌जुयाः थौं झी धर्मदेशनाया लागि विषयवस्तुया रूपय् कयाच्वंगु चिचाधंगु छगू धर्मकार। न्हाचः तिनि उल्लेख याना थें सद्धीदं वित्तं पुरिसस्स सेट्ठं धइगु थ्व धर्मकार। थुकी अर्थ चाहिँ थ्व लोकय् दकलय् तःधंगु सम्पत्ति धकाः धइगु छु ले? श्रद्धा धइगु माः। श्रद्धा दकलय् तःधंगु सम्पत्ति। थुकी नं छगू चिचाधंगु बाखं छगू दु खला। भगवान बुद्ध छगू अवस्थाय् चाहिँ आलवया धइगु थासय् आलवक यक्षया भवनय् च्वना बिज्याःगु अवस्थाय् कना बिज्याःगु सूत्र। सूत्रय् दुथ्यानाच्वंगु धर्म कारण खला। थ्व चाहिँ त्रिपिटकय् खुद्दक निकायया सुत्त निपातय् दुथ्यानाच्वंगु छगू सूत्र दु, आलवक सुत्त धकाः। उकी दुथ्यानाच्वंगु चिधंगु छगू धर्म कारण थौं विषयवस्तुया रूपय् कयाच्वनागु। वसपोल शास्ता छन्हु सुथ न्हापा नं महाकरुणा समापत्ति च्वना बिज्याःगु। भगवान बुद्ध न्ह्याबलें सुथ न्हापा नं हे महाकरुणा समापत्ति ध्यान च्वना बिज्याःगु। अले महाकरुणा समापत्ति ध्यान च्वनेगु धकाः धयागु हे थौं जिं सुइत उद्धार याये, थ्व संसार दुःखं मुक्त याये सुइत धकाः चाहिँ करुणा ज्ञानं स्वया बिज्याःगु। अले छन्हु थथे महाकरुणा समापत्ति ध्यानय् च्वना बिज्याःगु अवस्थाय् चाहिँ भगवान बुद्धं खंका बिज्यात आलवक धइम्ह यक्षया बारे। अय्‌जुयाः वसपोल उगु दिनय् सुथ न्हापा नं हे चीवर पुनाः भिक्षापात्र ज्वनाः चाहिँ गन आलवया धइगु थासय् आलवक यक्षया भवन दु, अन बिज्याःगु जुयाः। अले उगु अवस्थाय् चाहिँ अन आलवक भवनय् चाहिँ आलवक यक्ष मरु जुयाच्वन, छुं ज्या परे जुयाः पिहां वनाच्वंगु जुयाः। तर अय्‌सां नं भगवान बुद्ध अन आलवक यक्षया भवनय् अथवा चाहिँ छेँय् बिज्यात। छेँय् बिज्यानाः छेँय् दुने बिज्यानालि आलवक यक्ष च्वनेगु दकलय् बांलाःगु तःजाःगु आसनय् चाहिँ फ्यतुना बिज्यानाच्वन। अले आलवक यक्ष चाहिँ तापाकंनिसें व ज्या सिधय्‌काः थःगु छेँय् लिहां वयाच्वंगु जुयाच्वन। छेँय् थ्यंक स्वयेबलय् जि मरुबलय् सु छम्ह व्यक्ति वयाः जि च्वनेगु तःधंगु बांलाःगु आसनय् फ्यतुनाच्वन। जिगु अनुमति मकासे जिगु छेँय् दुहां वयाः फ्यतुनाच्वंम्ह, जिगु आसनय् फ्यतुनाच्वंम्ह थ्व व्यक्ति सु ले धकाः खनेदुनिसें तसकं तं पिकाल। जिगु छेँय् जिगु अनुमति मदय्‌क दुहां वनाच्वंम्ह थ्व सु जुइ धकाः तं पिकयाः चाहिँ लिक्क वनाः चाहिँ भगवान बुद्धयात धाल। वया भाषां धायेमाल धाःसा ला, छ थ्व आसनं दनाः खुर्क पिहां हुँ धकाः धाल हला। थःगु आसनय् फ्यतुनाच्वंगु जुल। थनं पिहां हुँ दनाः अले भगवान बुद्ध नं चिधिकःम्ह मचा थें हला, आज्ञाकारीम्ह, धयागु खँ न्यनीम्ह पति मचा थें छुं हे मधासे सुंक दनाः चाहिँ बिस्तारं पिहां बिज्यात। अले व यक्षया मन भचा क्यातुं याः, ओहो, जिं धयागु खँ न्यनीम्ह पति खः नि ला, जिं धाःथें ज्या याइम्ह पति खः ला। आः झी नं अथे जुइ नि ला, मस्तय्‌त छुं ज्या यानाच्वंम्ह, याये मज्यू ज्या याना अथवा चाहिँ मांबौया ज्या यानाच्वंम्ह याये मते धाल कि मयात धाःसा अले झी तं वइ मखु नि हला। दिकल धाःसा तं। हानं मदिकुसे व हे ज्या यानाच्वन कि तं पिहां वइ ला मवइ ला? तं पिहां वइ नि हला। आलवक यक्षं नं हला, थःम्हं धाःगु खँ न्यन धकाः चाहिँ मनय् भचा तं क्वलात। अले हानं बिचाः यात, जिगु थ्व आसनय् फ्यतुनाच्वंम्ह भतिचा दुःख हे बी थुइत धकाः चाहिँ हानं छ ज्वनाः अन हे हानं फ्यतुं दुहां हुँ धयाः धाल। अले भगवान बुद्धं नं उगु पतिक नं छुं हे मधासे गथे धाःगु खः अथे हे दुहां बिज्यानाः फ्यतुना। दुहां नं बिज्यात ला, ओहो, आः छकः भचा हानं यक्व दुःख हे बीमाल का, हानं दनाः पिहां हुँ धयाः धाल निगू पतिक। निगू पतिक नं भगवान बुद्धं हानं दुहां हुँ धाल, उबलय् नं दुहां बिज्यात। स्वकः पतिक नं धाल, पिहां हुँ, दुहां हुँ धाल, दुहां। थ्व ला दी थें मच्वं का ला, स्वकः स्वकः धयाः धुंकल, हानं प्यकः पतिक नं धाल, हानं दनाः पिहां हुँ धाल, मचा मिजि थें का ला, ए भचा मिजि थें, थ्व दीगु मखु। अले भगवान बुद्धं धयाबिज्यात, स्वकः पतिक जिं छं धाःगु अनुसारं ज्या याये। आः उबलय् ला स्वकः पतिक हे थःम्हं धाःथें ज्या यायेबलय् तं दक्व हे क्वलना वन धुंकल का। आलोकय् छि। अले प्यकः पतिक नं धाःबलय् चाहिँ, प्यकः नं धाःबलय् भगवान बुद्धं धयाबिज्यात, स्वकः तक ला जिं अथे छं धाःगु अनुसारं याये धुन। आः प्यकः अवस्थाय् ला जि पिहां वने मखु धकाः धाल। आः तं भचा क्वलाये धुंकल, अले धाल, ज्यू अय्सा जिके चाहिँ जिगु परम्परांनिसें जितः वयाच्वंगु प्रश्न दु, व प्रश्न जिं छपिंके न्यने। यदि व प्रश्नया जवाफ बी मफुत धाःसा जिं याये स्यू धकाः चाहिँ छगू तर्सय् याये थें धयाः चाहिँ उगु भाषां हे धायेमाल धाःसा, जिं थ्व न्यनागु प्रश्नयात जवाफ बी मफुत धाःसा छंगु तुति ज्वनाः थ्व चक्रवालं उखे पारि थ्यंक वांछ्वयाबी धयाः धाल। हला, अथे यानाबी, अय्‌जुयाः चाहिँ फ्यतुनाच्वँ, जिं प्रश्न न्यने धकाः धाःबलय् भगवान बुद्धं धयाबिज्यात, जिं आः तक ला जिगु थ्व तुति ज्वनाः, हला, थथे चक्रवालं उखे थ्यंक वांछ्वइपिं सुं हे सत्त्व प्राणीपिं मखना थ्व लोकय्। मनुष्य लोकय् जक हे मखु, देवलोक, ब्रह्मलोकय् नं सुं सत्त्वपिं जिं अज्याःपिं सत्त्वपिं मखना। जिगु तुति ज्वनाः वांछ्वये फुपिं। ज्यू, छं न्यनेमाःगु प्रश्न न्यँ ले धकाः धाःगु अवस्थाय् चाहिँ थः परम्परा अनुसारं थःम्हं सीका वयाः चाहिँ छगू छगू प्रश्न न्यनेगु जुयाच्वन आलोक यक्ष। अले व प्रश्नयात जवाफ बीगु रूपं चाहिँ भगवान बुद्धं उबलय् गाथा ब्वना बिज्याइ। अले उकी मध्ये छगू प्रश्न छु धाःसा, थ्व लोकय् दकलय् तःधंगु धन छु खः धइगु। किं सुत वित्तं पुरिसस्स सेट्ठं। किं सुत वित्तं पुरिसस्स सेट्ठं। थ्व लोकय् मनूतय्त दुगु दकलय् तःधंगु सम्पत्ति छु ले धकाः न्यंगु जुयाच्वन। अले उकिया जवाफया रूपय् चाहिँ भगवान बुद्धं कना बिज्याःगु कि, सद्धीद वित्तं पुरिसस्स सेट्ठं। श्रद्धा धकाः धइगु थ्व मनुष्य लोकय् दकलय् तःधंगु सम्पत्ति खः धकाः। उकिया जवाफया रूपय् कना बिज्याःगु थ्व धर्मया खँ चाहिँ थौं धर्मदेशनाया विषय रूपय् चाहिँ कयाच्वन। अले यक्षं न्यनीगु चाहिँ दकलय् तःधंगु सम्पत्ति छु ले धकाः न्यन। झीके न्यंसा झीसं गय् जवाफ बी ले? हला? लुँ, हिरा, मोती, हला, पन्ना, छेँ बुँ, जग्गा जमिन, धिबा, अयो नि दकलय् तःधं धनसम्पत्ति, अयो मध्ये छगू धाइ का ला, हिरा हे जुइ का धकाः, दकलय् तःधं सम्पत्ति। झी लौकिक रूपं धाइ का, झीसं बिचाः याइ का ला। गुलि जग्गा दःसा, छेँ बुँ दःसा, सवारी साधन दःसा, धिबा यक्व दःसा, हिरा मोती आदि यक्व दःसा, लुँ, वहः अयो दःसा ला, अयो नि सम्पत्ति। थौंकन्हय् लुँ नं ठीक हे जुयाच्वन थें ला। धयागु न्यनागु का, जिं ला बांलाक मस्यू। हला, लुँ ठीक हे जुयाच्वन थें हला। लुँ नं छगू सम्पत्ति ला खः हला। अय्‌जुयाः चाहिँ थज्याःगु झीसं झीके न्यंसा थज्याःगु सम्पत्ति धकाः धाइ। तर भगवान बुद्धं दकलय् तःधंगु सम्पत्ति धकाः थ्व लौकिक सम्पत्ति धयाबी मज्याः। थ्व दक्वं लौकिक सम्पत्ति, थ्व लोकय् दुगु सम्पत्ति। तर व लौकिक सम्पत्ति नं झीत मदय्कं मगाः। व नं झीत माः, लौकिक सम्पत्ति नं माः नि ला। धिबा नं माः ले कि म्वाः ले? माः नि ला। धिबा नं माः, छेँ बुँ नं माः, जग्गा जमिन दःसा जग्गा जमिन नं माः, अयो नं माः। तर व हे जक दकलय् तःधंगु धनसम्पत्ति रूपय् भगवान बुद्धं कनाबी मज्याः। दकलय् तःधंगु सम्पत्ति रूपय्, धनी रूपय् वसपोलं कनाबिज्याःगु छु ले? श्रद्धा। छाय् वसपोलं श्रद्धायात दकलय् तःधंगु सम्पत्ति रूपय् कनाबिज्याःगु? दकलय् उत्तमगु, दकलय् तःधंगु सम्पत्ति रूपय्। छाय्धाःसा श्रद्धा धयागु तसकं महत्त्वपूर्ण छगू गुण खः। व श्रद्धा दत धाःसा लौकिक धनसम्पत्ति दक्वं दय्के ज्यू। श्रद्धाद्वारा लौकिक धनसम्पत्ति जक हे मखु, लोकोत्तर सम्पत्ति तक नं प्राप्त यानाकाये फु। थ्व दुःखं मुक्त जुइगुपति लोकोत्तर सम्पत्ति, लोकोत्तर धन नं प्राप्त यानाकाये फइगु श्रद्धाद्वारा हे खः। तर थ्व लौकिक धनसम्पत्तिद्वारा ला झीत लोकोत्तर सम्पत्ति प्राप्त याये अःपु मजूनि, थाकुनि हला। श्रद्धा दत धाःसा लौकिक धनसम्पत्ति नं दय्के फु, लोकोत्तर धन नं दय्के फु। अय्‌जुयाः दकलय् तःधंगु धन धकाः धइगु श्रद्धा धकाः कनादिल। अले श्रद्धा धकाः धइगु छु ले? श्रद्धा धकाः धइगु दकलय् तःधंगु धन। व पसलय् वनाः न्यावने ज्यू, न्यावने दु ला? ला? गुलि मू वं ले श्रद्धा? करोडौं करोड, अरबौं अरब मू वं ला? अले दकलय् तःधंगु धनसम्पत्ति छाय् धाः? जिं धयाथें श्रद्धा धकाः धइगु झी बुद्ध, धर्म, संघ, त्रिरत्न प्रति ला बांलाक थुइकाः झीके उत्पन्न जुइगु छगू विश्वास। त्रिरत्नया गुणयात बांलाक थुइकाः हला झीगु मनय् उत्पन्न जुइगु विश्वासयात श्रद्धा धकाः धाइ। उथें कर्म, कर्मफल प्रति उत्पन्न जुइगु छगू विश्वास। व नं बांलाक थुइकाः, अथें अन्धविश्वास मखु। भक्ति धयागु मखु, भक्ति स्वयाः नं फरक श्रद्धा धकाः धयागु। भक्ति धायेबलय् गुलें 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 हला, थःम्हं बांलाक मथुइकं नं याइगु विश्वास नं दुथाय् भक्ति धायेबलय्। श्रद्धा धकाः धयागु अथे मथुइक मथुइकं नं थःम्हं बांलाक थुइकाः, सीकाः उत्पन्न जुइगु विश्वास। उकियात श्रद्धा धकाः धाइ। अले बुद्ध, धर्म, संघ, व नं थःम्हं याइगु भिंगु कर्म प्रति बांलाक थुइकाः उकी लय्ताइगु स्वभाव, प्रसन्न जुइगु स्वभाव। ला भिंगु ज्या यायेबलय् थथे झीसं भिंगु ज्या यायेमाः धकाः झीगु मनय् उत्पन्न जुइगु लय्ताइगु स्वभाव, प्रसन्न जुइगु स्वभावयात श्रद्धा धकाः धाइ। थःत नं भिं जुइगु, मेपिन्त नं भिं जुइगु ज्या याइबलय् थज्याःगु ज्या यायेमाः धकाः दुनुगलंनिसें वइगु छगू लय्ताइगु स्वभाव, छगू इच्छा, उकियात नं श्रद्धा धकाः धाइ। अले झीसं पुण्य कर्म यायेबलय्, कुशल कर्म, थःत नं कल्याण जुइगु, मेपिन्त नं कल्याण जुइगु ज्या धकाः धायेबलय् पुण्य कर्म, कुशल कर्म यायेबलय् झीगु मनय् उत्पन्न जुइगु लय्ताइगु स्वभाव, प्रसन्न जुइगु स्वभाव, उकियात श्रद्धा धकाः नं धाइ। अय्‌जुयाः श्रद्धा उत्पन्न जुल कि, श्रद्धा ब्वलंकल कि, भिंगु ज्याय् लागे जुइ खः। न्ह्यागु हे प्रकारया विघ्न बाधा भय अन्तराय वयेमा, व विघ्न बाधा भय अन्तराय दक्वं पंछें यानाः न्ह्यब्वां वने फइगु हे श्रद्धाद्वारा खः। आः थौं छलपोलपिं बाखं न्यनेत थन बिज्यानाच्वन, थ्व श्रद्धाद्वारा हे खः नि हला। छेँय् च्वंसा गुलि ज्या दइ, गुलि ज्या दइ का ला। व दक्वं ज्या त्वःताः थन बिज्यात नि। छाय्धाःसा न्ह्यागु हे ज्या दयेमा जि थौं बाखं न्यं वने धइगु छगू श्रद्धा ब्वलंगु कारणं थथे वये फु नि हला। यदि अथे श्रद्धा मन्त धाःसा, जि उलिमछि फ्यतुनाच्वनेमाः थन, छेँय् च्वंसा गुलि ज्या सिधयेगु जुइ। अन 1 घण्टा 2 घण्टा च्वनेगु स्वयाः छेँय् च्वनाः ज्या याःसा गुलि ज्या याये फु धकाः बिचाः वल धाःसा बाखं न्यनेगु इच्छा दइ ला कि मदइ ला? दइ मखु हला, श्रद्धा मदयावन धाःसा। अय्‌जुयाः श्रद्धाद्वारा हे झीसं थथे भिंगु ज्या याये फइगु खः। न्ह्यागु हे प्रकारया तःधंगु विघ्न बाधा वःसां नं व विघ्न बाधा हटे यानाः, पंछें यानाः न्ह्यब्वां वने फइगु शक्ति दइगु नं श्रद्धाद्वारा हे। अले श्रद्धाद्वारा हे झीसं भिंगु ज्या याइगु खः नि। थःत नं कल्याण जुइगु, मेपिन्त नं कल्याण जुइगु ज्या याइगु श्रद्धाद्वारा हे खः। उकियात पुण्य कार्य धकाः धाः, कुशल कार्य धकाः नं धाः। अले श्रद्धा ब्वलंगु कारणं झीसं चाहिँ भिंगु ज्या याइबलय् उकिया फल गज्याःगु खः, फल प्राप्त जुइ ले? छु फल प्राप्त जुइ ले? भिंगु हे फल प्राप्त जुइ। व भिंगु फल चाहिँ सुख हे खः नि ला, सुख प्राप्त जुइ। झीसं श्रद्धा ब्वलंगु कारणं हे, श्रद्धा उत्पन्न जुइगु कारणं हे झीसं दान बीगु पुण्य कार्य याइगु खः नि ला। दान बीबलय् धिबा खर्च जुइ ले कि मजुइ ले? व धिबा गथे यानाः कमय् यानाः तयेगु ले? दुःख सिया खः ला कि मखु ला? थःम्हं गुलि दुःख सीमाः धिबा कमय् यायेत ला? द्वःछि दां कमय् यायेत गुलि दुःख सीमाः नि। थःम्हं उलिमछि दुःख कष्ट सियाः कमय् यानाः तइगु थ्व धनसम्पत्ति मेपिनिगु कल्याणया लागि त्याग यायेगु अःपु ला कि थाकु ले? थःम्हं दुःख सयाः मेपिन्त बीगु ला? अःपु मजू नि ला? श्रद्धा दत धाःसा त्याग भावना दय्केगु। श्रद्धा दत धाःसा दानमय पुण्य कार्य नं याये फु। तर व दान ब्यूगुलिं खर्च जूगु धिबा गुबलें सितिं वनी मखु। उकिया फल सुयात प्राप्त जुइ ले? थःत हे प्राप्त जुइ। उकिया फल दोब्बर तेब्बर नं प्राप्त जुइ थः। उइस्यां नं अप्वः प्राप्त जुइ। झीसं दुगु धिबा ब्याङ्कय् तल कि गुलि ब्याज वइ ले ला? थौंकन्हय् गुलि ब्याज वइ धयाः मस्यू होला। तर अथे थें हे का झीसं थ्व दान ब्यूगु नं छगू ब्याङ्कय् तयेगु थें हे का ला। उकिं झीत सुख प्राप्त याना काये फइगु। उइस्यां नं अप्वः। होला, दोब्बर तेब्बर फल प्राप्त जुइगु। धिबा खर्च जू थें च्वंसां नं व खर्चं सितिं वनी, थःत हे उकिं फाइदा जुइगु। व फल आनिशंस बांलाक थुइका काये फत धाःसा ला त्याग याये अःपु जुइ, थाकुइ मखु का। दान ब्यू थाकुइ मखु। होला? उकिं थःत हे सुख प्राप्त जुइगु खः। व नं दोब्बर तेब्बर जुयाः प्राप्त जुइगु। तर झीसं दान ब्यूबलय् अथे आश यानाः दान ब्यू ज्यू ला? मज्यू। जिं थौं 100 रुपियाँ दान बिल, जितः 1000 रुपियाँ प्राप्त जुइमा, जिगु ज्याखँ दक्वं पुरे जुइमा, जिगु सखु सुख प्राप्त जुइमा धकाः अथे आश यानाः दान बी म्वाः, दान बी मज्यू। दान बी छु जुइ? झीके तृष्णा जकं बढे जुइ, आश जकं बढे जुइ। तर झीसं अथे प्रार्थना मयाःसां नं उकिया फल स्वतः हे प्राप्त जुइ। अय्‌जुयाः आश यायेमाःगु नं मरु। थथे झीसं दानमय पुण्य कार्य याये फइगु नं छु कारणं ले? श्रद्धाद्वारा हे खः। अले झीसं शील पालन याये फइगु नं छु कारणं ले? श्रद्धाद्वारा हे खः नि हला। प्राणी हिंसा याये मखु, खुया काये मखु, व्यभिचार लगे जुइ मखु, मखु खँ ल्हाये मखु, लाकू पदार्थ सेवन याये मखु, अय्‌लाथ्वं त्वने मखु धकाः झीसं शील काये फइगु नं छु द्वारा ले? श्रद्धाद्वारा हे खः नि। आः थौं बहनी भ्वय् वनेमानि जूसा नं अय्‌लाथ्वं त्वनेगु कि मत्वनेगु? भ्वय् वनेथाय् त्वंकल धाःसा भरिभरि त्वनेमाली धकाः बिचाः वइ हला। अले भरिभरि त्वनाः जक दी ला? गुलि गुलिसिया यक्व त्वन कि छु जुइ ले? होश मरयावनी, स्मृति मरयावनी हला, प्रज्ञा मरयावनी। विभिन्न प्रकारया कलकोलाहल उत्पन्न जुइ हला। मेमेबलय् ल्वःमनाच्वंगु खँ नं ल्वःमना वइ का ला। मेबलय् शान्त जुयाच्वंम्ह नं हरां जुयावइ। अले ल्वापुख्यापु वृद्धि जुइ ले कि मजुइ ले? जुइ हला। रोग, विभिन्न प्रकारया रोग दयावइ ले कि मवइ ले? आः थःत भ्वय् वनेबलय् त्वनेबलय् झन हानं मेबलय् त्वनेत थःम्हं न्यना त्वनेमाल कि म्वाः ले? अले धिबा खर्च जुइ ले कि मजुइ ले? व धिबा खर्च जूपति अथें सितिं वनी कि मवनी? धिबा नं सितिं वनी हला। थुकथं विभिन्न प्रकारया बेफाइदा दु नि हला। लाकू पदार्थ सेवन याः। थज्याःगु बेफाइदा झीसं बांलाक बिचाः यानाः थथे याये मज्यू धकाः शील पालन यायेमाः धइगु झीगु भावना उत्पन्न जुइ नं श्रद्धाद्वारा हे खः हला। ज्या श्रद्धाद्वारा हे शील पालन याये फइगु। अले ध्यान भावना यायेत नं श्रद्धा धकाः धइगु मदय्‌कं मगाः हला। झी ध्यान च्वने यः ले कि मयः ला? यः हला। झी गुलि ध्यान च्वने धुन ले? ध्यान च्वने यः। टाइम मरु दु हला, यक्व व्यस्त, ज्या यक्व दु। गथे ध्यान च्वने यः धकाः नं बिचाः याये फु हला। तर श्रद्धा दत धाःसा ध्यान च्वने न्ह्यागु हे ज्या दयेमाः, व चाहिँ पंछे यानाः ध्यान च्वनेगु नं इच्छा दइ। व नं याये फइगु छाय् ले? श्रद्धाद्वारा हे खः। अले ध्यान च्वनेत मदय्‌कं मगाःगु गुण धकाः धइगु छु ले? स्मृति, होश तयाच्वनेगु। होश तयाच्वने फत धाःसा झीसं याइगु न्ह्यागु हे ज्या जुइमा, भिंगु ज्या व दक्वं ध्यानया रूपय् परिणत याये फु। यदि होश मन्त धाःसा, स्मृति मन्त धाःसा, न्ह्यागु समय तक नं छथाय् फ्यतुनाच्वँ, थःगु ध्यानया बारे होश मदय्‌क च्वन धाःसा ध्यान जुइ ले कि मजुइ? जुइ मखु हला। गुलिं गुलिं ध्यान च्वने, ध्यान च्वने। पलख लिपा स्वयेबलय् ला म्हस्वः वय्‌काः हे ला न्ह्यः वय्‌काच्वनी। अले न्ह्यः वय्‌काः ध्यान च्वनाः ध्यान, धात्थें ध्यान फाइदा दइ, ध्यान जुइ ला? जुइ मखु। अय्‌जुया उकियात दक्वं मदय्‌कं मगाःगु गुण छु ले? स्मृति चाय्‌काच्वनी। अय्‌जुया ध्यान च्वनेत नं झीसं याइगु भिंगु हरेक ज्या ध्यानय् परिणत यायेत नं झीके छु माल ले? श्रद्धा। श्रद्धा दल धाःसा ध्यान भावना च्वने फु। थज्याःगु विभिन्न प्रकारया पुण्य कार्य यायेत हेतु जुइगु छु ले? श्रद्धा खः नि हला। अले थज्याःगु पुण्य कार्य यक्व यात कि उकिया फल अनुसारं झीत छु प्राप्त जुइ? थ्व सुख दक्वं प्राप्त जुइ पुण्य कार्य फल अनुसारं खः नि हला। झीत थ्व, झीगु थ्व जीवन सुखमय यायेत, नयेगु त्वनेगु बांलाक प्राप्त जुइत, च्वनेगु थाय् बांलाक झीत प्राप्त जुइत, उथें झी पुनेगु वसः झीत बांलाक दय्‌केत, उथें बिरामी जुल धाःसा वासः उपचार झीत बांलाक प्राप्त जुइत, झीगु थ्व जीवन सुखमय यायेत माःगु हरेक सुख सुविधा प्राप्त जुइगु छु कारण? दानया फल अनुसारं खः नि ला। झीसं मेहनत यानाः उत्साहित जुयाः ज्या नं यायेमाः, तर ज्या याःसां नं उकिं व ज्याया अनुसारं झीत धन सम्पत्ति कमय् जुइत नं पुण्य धकाः धइगु मदय्‌कं मगाः। पुण्यवानपिन्त यक्व दुःख सी नं म्वाः नि ला। भति ज्या यात धाःसा यक्व धन सम्पत्ति कमय् जू, पुण्यया बलं। अय्‌जुया धन सम्पत्ति कमय् यायेत नं पुण्य धकाः धइगु न्ह्यब्वं वइ। गुलिं गुलिंसिया सुथय् दसांनिसें बहनी तक भारी कुप्या यक्व दुःख कष्ट ज्या याःसां नं व ज्याया अनुसारं गुलिक भतिचा जक ध्यबा कमय् जुइ। पुण्य मगात धाःसा अथे जुइ हला। अय्‌जुया धन सम्पत्ति धकाः धइगु झीत थ्व जीवन सुखमय यायेत मदय्‌कं मगाः, तर व धन सम्पत्ति अःपुक दुःख कष्ट मजुइक कमय् यायेत नं पुण्य धकाः धइगु माः। अले थ्व पुण्य कमय् याये फइ, पुण्य सञ्चय छु कारणं? श्रद्धा द्वारा का। गुम्हेस्यां दान बी, व व्यक्तित थ्व जीवन सुखमय यायेत माःगु हरेक भौतिक सुख सुविधा प्राप्त जुइ। उकिं परलोक जीवन नं सुखमय जुइ। अले झीसं ध्यबा कमय् यायेगु नं थ्व जीवन सुखमय यायेत, सुखपूर्वक बिते यायेत ला खः नि हला। अले श्रद्धा द्वारा पुण्य यात धाःसा उकिं प्राप्त जुइ सुख सुविधा दक्वं दान बिल धाःसा उकिं झीत सुख प्राप्त जुइ ले कि मजुइ ले? व लौकिक सुख नं प्राप्त जुइ। व छु कारणं झीत सुख प्राप्त जुल ले? श्रद्धा द्वारा। श्रद्धा दुगु कारणं दान बिल, पुण्य कार्य यात, उ कारणं झीत लक्वं लौकिक सुख सम्पत्ति प्राप्त जुल। अय्‌जुया थ्व धन सम्पत्ति सञ्चय यायेत नं श्रद्धा हेतु जुल कि मजुल? अय्‌जुया श्रद्धा धकाः धइगु तःधंगु धन जुल कि मजुल? दकलय् तःधंगु धन जुल नि हला। उकिं झीत झंके दोब्बर तेब्बर उकिं सुख प्राप्त जुइगु, सम्पत्ति प्राप्त जुइगु। अय्‌जुया श्रद्धा धकाः धइगु दकलय् तःधंगु। उलि जक हे मखु हो। आः थ्व संसारय् च्वंतले झीत दुःखं मुक्त जुइ फइम्ह विभिन्न प्रकारया दुःख वयाच्वनी हला। थ्व संसारय् सुख अप्वः ला कि दुःख अप्वः ला? छपिनिगु थ्व अनुभव अनुसारं धयाबिज्याहुँ, थ्व जीवनय् दुःख अप्वः ला कि सुख अप्वः? दुःख हे अप्वः ला? सुख मदु ला? सुख धयागु मदु? दु होला, सुख नं मदु मखु होला। आः कन्हय् कंस पिकनिक वने न्ह्याल, पिकनिक वने सुख ला न्ह्याइ फु का न्ह्याइ मखु? हां? पिकनिक वने, साक्क भिंक नये दत कि हला, न्ह्याइपुके दत कि, पार्टी नयेके दत कि, डान्स याये दत कि हला, म्ये हाले दत कि हला, थः यःयः याये दत कि, सुख ला कि दुःख ला? सुख मखु ला? छगू प्रकारया सुख खः व नं हला, लौकिक सुख खः। तर व सुख गुलि समय तक टिके जुइ ले? लौकिक सुख धकाः धइगु हला, गुलि समय तक टिके जुइ? छुं समय तक जक टिके जुइ ला, क्षणिक रूपय्, क्षण क्षण रूपय् परिवर्तन जुयावनी ला। जिं न्ह्याबलें न्ह्यथनेगु छगू उदाहरण दुने, छपिनि तसकं नयेपित्यानाच्वन हला। नयेपित्यानाच्वंगु दुःख ला कि सुख ले? नयेपित्याःगु दुःख ला कि सुख ले? दुःख ला खः नि ला, छगू दुःख। नयेपित्याः तसकं क्वां क्वां नयेपित्यात धायेमाल ला। धायेबलय् दुःख खः नि मखु ला? अयाबलय् अयो अवस्थाय् चाहिँ थःत यःपति तसकं साःपति नये दत का, सुख ला कि दुःख ला? प्वाः जाय्‌क लुधंक साक्क नये दत का ला। व छगू सुख खः नि ला। अब सुख गुलि समय तक टिके जुइ ले? व गुलि समय तक सुख दयाच्वनी ला कि? गुबलय् तक व नयो पचय् जुइ मखु, उबलय् तक ला। हानं व नयो पचय् जुयाः हानं नयेपित्यात कि, न्हाचः गयो साक्क नयो धकाः लुमंक लुमंक व सुख दयाच्वनी ला? हानं मसाःसां नये माल का, लिपा ला नयेपित्याःबलय्। अय्‌जुया व लौकिक सुखया स्वभाव दे छुं समय तक जक दयाच्वनी। छुं समय लिपा व सुख मदयावनी हला। अले गुलिं गुलिं दु कि सुख धकाः भाःपियाच्वन, व हे छुं समय लिपा दुःखय् परिणत जुइगु। आः छलपोलपिं थौं बाखं न्यनेत थन बँय् फ्यतुनाच्वंपिं नं दु हला, आः मेचय् फ्यतुनाच्वंपिं नं दु। मेचय् फ्यतुनाच्वंपिं ला बाय्‌सां थाकुइ मखु थें च्वं हला। बँय् फ्यतुनाच्वंपिं भचा थाकुया वये थें हला, यक्व समय तक फ्यतुल कि। तुति फिस च्वना वये, तुति स्याना वये यल कि मयल ले? झी न्ह्याम्हय्‌सिनं जुइगु का, जुइ फु का व चाहिँ हला। झी बानी मन्त कि हला, यक्व बानी दंसां नं घन्टौं घन्टा फ्यतुना तुति स्याइ ले कि मस्याइ ले? अब फ्यतुनाच्वंगु कारणं मेमेगु रोगं मखु, बात जुयाः नं मखु, मेमेगु कारणं मखु, फ्यतुनाच्वंगु कारणं तुति स्याइ। व नं छगू दुःख खः ला कि मखु ला? दुःख खः हला। अब दुःख मदय्‌काः छुं छु याये माल ले झीसं? उखे थुखे भचा सने माल हला, अथे नं मजिल धाःसा दने हे माली का ला। अले दन कि व फ्यतुनाच्वंगु तुति स्याः मदयावन। आः सुख ला कि दुःख ला? आः सुख जुल हला। अब सुख गुलि समय तक टिके जुइ ले? आः फ्यतुनाच्वंबलय् चाहिँ तुति स्यात दन, दंबलय् याउँसे सुख जुल। आः दंबलय् सुख जुल धकाः हानं 3-4 घन्टा दच्वय् दनाच्वन धाःसा हानं तुति स्याना वये फु ला कि मफु ले? तुति स्याना वये फु। न्हाचः दंबलय् सुख जू, आः 3-4 घन्टा लिपा हानं व हे सुख दुःखय् परिणत जुल ला कि मजू? ला व हे सुख धकाः भाःपियाच्वन, व हे चिज दुःखय् परिणत जुल। लौकिक सुखया स्वभाव दु अथे। छुं समय तक जक सुखया रूपय् दयाच्वनी, व हानं लिपा दुःखय् परिणत जुइ। अज्याःगु सुखं युक्त जुयाच्वन, लौकिक सुख धकाः धयागु। अज्याःगु सुख धात्थें सुख खः ला? थ्व लोकय् दइगु सुख धात्थें सुख खः ला? अय् सुख नं माः, तर व सुख धात्थें सुख मखु धकाः झीसं थुइका कायेमाः ला। धात्थें सुख मखु, तर ईर्ष्या अप्वः जुइत भोग यायेमाःगु दुःख दु ला कि मदु? अय्‌जुयाः थ्व लोकय् सुखं युक्त जुयाच्वन ला कि दुःखं युक्त जुयाच्वन? सुख नं मदु मखु, दु, तर धात्थें वास्तविक सुख चाहिँ मदु। झीसं भोग यायेमाःगु दुःख यक्व दु का ला। आः सुथय् दसांनिसें ज्या याये, गुलि ज्या यायेमाः ला। सुथय् दसांनिसें बांलाक दिनय् मखंक सुथय् न्हापनं दनेगु दु, व नं छगू सुख ला कि दुःख ले? गुबलें चिकुलां ला, चिकु धाये मदु। वा वयाच्वन, वा वयाच्वन धाये मदु। वा वयाच्वंसां ज्या याये वनेमाः, चिकुसां दनाः ज्या यायेमाः। व नं छगू दुःख ला खः नि, मखु ला? आः निभालय् तां नःबलय् निभालय् च्वनाच्वनेमाः, बुँइ ज्या याये वनेमाल ला। व बुँइ ज्या याये मज्यू धयागु मखु। आः बुँइ ज्या यायेमाल, निभाः तुयाच्वंबलय्, वा वःबलय्, व सुख ला कि दुःख ले? व नं छगू दुःख। तर झीसं बुँज्या यायेमाः ला, जीवन हानं यंकेत बुँज्या ला यायेमाल। तर थ्व थ्व दुःख, व सामान्य दुःख ला, सामान्य दुःख रूपय् वयाच्वनी झी जीवनय् स्वल धाःसा। आः नयेत ला जाथुइ माल कि माल? जाथुइ न्ह्याः ला? ला, ईर्ष्या नं होटलय् वनाः थः सुं नं मदये, छुं नं मदय्‌कुसे नये दस गय् याउँसे च्वं। मेपिन्सं दय्‌का ब्यूगुलिं नये दस गय् याउँसे च्वं हला। तर दय्‌के माल हला। मयय्‌क मयय्‌कं दय्‌के माल, त्यो ज्या यायेमाः, व नं सुख ला कि दुःख ला? व नं छगू सामान्य दुःख ला खः नि हला। झीसं दैनिक रूपय् यायेमाःगु थ्व ज्या, अले व जक हे मखु, झीसं भोग यायेमाःगु दुःख यक्व भगवान बुद्धं कनाबिज्यानातःगु दु। झीपिं उमेर वंलिसे झीगु शरीर कमजोर जुयावनी हला। व हाकुसे च्वंपिन्सं तुइसे च्वनावनी, यः ले कि मयः? मयः। तर थौंकन्हय् ला तुयु सँ दुपिं खने मदु पाय्‌छं ला। दक्वसियां न्ह्याक्व हे उमेर वंसां नं हाकुसे च्वं सँ ला। सँ तुयुसां नं हाकुके माःगु छाय् ले? तुयु मयःगु कारणं नि हला। सँ तुइसे च्वनावंगु मयःगु कारणं हाकुकाच्वनी हला। अय्‌जुयाः सँ बांमलानावनी, यः ले कि मयः? मयः। अय्‌सां बांमलाना वं ले कि मवं? अले व सुख जुल कि दुःख ले? अले झीगु थ्व शरीर कमजोर जुयावनी, ल्हातुति बमलानावनी हला, मिखां बांलाक मछुनावनी, न्हाय्‌पं ख्वतुयावइ, न्हाय्‌पं नं बांलाक मतयावनी हला, उखें थुखें ल्याय्म्ह ल्यासेबलय् थें ब्वाँय् जुइ फइ मखु हला, गुबलें गुबलें दंसा फ्यतुइ फइ मखु, फ्यतुसा दं दने फइ मखु। झीगु थ्व बांलाःगु रूप सौन्दर्य मदयावनी। अले थ्व दक्वं सुख ला कि दुःख ले? व नं छगू दुःख ला खः नि हला। उकियात भगवान बुद्धं धयाबिल जरापि दुःखो धकाः। जीर्ण जुइगु कारणं दुःख भोग याये मालीगु। उकिं न्ह्याक्व हे ध्यबा दःसां नं उकिं बचय् जुइ फु ला? उमेर वनीगुलिं ला। झीसं सँ हाकुके फु, सँय् विभिन्न प्रकारया कलर, रंग छुइ फु। तर अय्‌सां झीगु शरीरया कमी, कमजोरपन मदय्‌का छ्वये फु ला? वा लिहां वइबलय् ला बिस्तारं वा कुतुं वइबलय् लुँया वा नं तइपिं नं दु नि हला। अय्‌सां नं व बहलाल धथें वा थें हला। अय्‌जुयाः थज्याःगुपति दुःख भोग याये माली, जरापि दुःख धाःगु हे। अले झीपिं रोगं कय्‌काच्वनेमाः धइगु सुख ला कि दुःख ले? विभिन्न प्रकारया रोगं कयाच्वंगु दु ला, रोग वयाच्वंगु दु थौंकन्हय्। रोगं कय्‌काच्वनेमाः, गुलिं गुलिं रोग वासः यानाः लंका छ्वये फु, गुलिं गुलिं रोग वासः नं नियन्त्रण जक याये फु, पूरा रूपं लंका छ्वये मफु, गुलिं गुलिं रोग लंके मफु। रोगं कय्‌काच्वनेमाः धइगु नं छगू दुःख। अय्‌जुयाः चाहिँ व दुःख झीसं भोग याये माली कि म्वाः थ्व संसारय् च्वंबलय्? माः, व्याधिपि दुःख धाःगु हे। अले चाहिँ गुलिं गुलिं मनूत ख्वाः हे स्वये मयः, अले खँ हे ल्हाये मयः, मिखां हे स्वये मयः धइपिं दु नि हला। नाप हे च्वने मयः, खँ हे ल्हाये मयः, अय्‌पिं नाप नाप च्वने माल कि सुख ला कि दुःख? व नं छगू दुःख नि हला। अय्‌जुयाः अप्रियपिं व्यक्तिपिं नाप ह्वनेमाःगु, व नं छगू दुःख। अले झी यःपिं नाप बाय् च्वनेमाःगु, व नं छगू दुःख खला। अले मृत्यु जुइ धइगु, सिनावनी धइगु सुख ला कि दुःख ले? सुख थें च्वं ला? गुलिंसिनं धाइ सुख थें च्वं नि। आः 15 मिनेट झीपिं सी धुन धाल कि ग्याइ ला कि मग्याइ ले? का पलखं सी धुन धाल कि? छाय् ला झी सी मयः ला, म्वानाच्वने यः। तर अय्‌सां छन्हु सी मानि ला कि ममानि ले? सी मानि। तर झीत तसकं थाकुयाः दिक्क जुयाः चाहिँ थःम्हं धइथें छुं हे मदुइबलय् सी यः ला कि मयः? सीसां ज्यू धयाः बिचाः वइ ला कि मवइ? अले उबलय् सीबलय् सुख जुल कि मजुल? सुख जुल ला? तर धात्थें सीत्यन धाःसा हानं कि नं मयः ला। अय्‌सा मरणमपि दुःखं। अले झीगु थ्व इच्छा दक्वं पुरे जुल कि मजू? इच्छा पुरे मजुइ धइगु नं दुःख ला। थज्याःगु दुःख यक्व थ्व मनुष्य लोकय् च्वंबलय् झीसं भोग याये माली ला। अय्‌जुयाः थ्व लोकय् लौकिक सुख धकाः धइगु धात्थेंगु सुख मखु। अय्‌जुयाः झीसं छु याये माले, थ्व लोकं तरे जुइपति लोकोत्तर धन, लोकोत्तर सम्पत्ति प्राप्त याना काये माल। उकित छु धाइ ले, निर्वाण लाभ याना काये। थ्व निर्वाण लाभ याना काल धाःसा हानं जन्म जुइ मखु। न्हाचः जिं धयाथें जन्म जुइत हेतु जुइ छु ले? क्लेश, तृष्णा, आसक्ति भाव। निर्वाण धकाः धइगु थ्व क्लेश दक्वं मदय्‌का छ्वइगु। अले थ्व दक्वं क्लेश मदय्‌काः निर्वाण स्वरूपी थ्व लोकोत्तर सम्पत्ति प्राप्त याना काये फइ छु कारण, छुकिं ले? श्रद्धा द्वारा। श्रद्धां हे झीत थ्व निर्वाण लाभ याना काये फइगु खः। अले थ्व दकलय् तःधंगु धन सम्पत्ति मजू ला? दुःखं मुक्त जुइ फइगु दकलय् तःधंगु सुख छु ले? निर्वाण लाभ याना काये। हला, दुःख दु थ्व लोकय्, भगवान बुद्धं सत्यताया बारे कनाबिज्याःगु। थ्व लोकय् दुःखं युक्त जुयाच्वं, तर वसपोलं सुखया बारे नं कनाबिज्यानातःगु दु। लौकिक सुखया बारे नं धयाबिज्यानातःगु दु। दकलय् तःधंगु सुखया बारे नं कनाबिज्यानातःगु। दकलय् तःधंगु सुख धकाः धइगु छु ले? निर्वाण लाभ याना काये। निर्वाण लाभ याना काल धाःसा हानं जन्म जुइ मखु। झीपिं जन्म मजुल धाःसा झीसं दुःख भोग याये मालीगु। थ्व निर्वाण स्वरूपी लोकोत्तर सम्पत्ति प्राप्त यानाबीगु छुकिं ले? श्रद्धा द्वारा खः ला कि मखु? श्रद्धा द्वारा झीसं न्हाचः जिं दान बीगु, श्रद्धा द्वारा शील पालन याइगु, श्रद्धा द्वारा ध्यान भावना याइगु, थथे धर्मया अभ्यास याइगु छु कारणं ले? श्रद्धा द्वारा खः। श्रद्धा द्वारा झीसं धर्मयात अभ्यास यात धाःसा झीगु मनय् च्वंगु क्लेश बिस्तार बिस्तारं मदय्‌का छ्वये फइ, कम याना छ्वये फइ, दक्वं मदय्‌का छ्वये फइ, अले निर्वाण लाभ याना काये फइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धं श्रद्धा धकाः धइगु दकलय् तःधंगु धन सम्पत्ति धकाः चाहिँ क्यनाबिज्याःगु। सद्धिदव वित्तं पुरिसस्स सेट्ठं धकाः ला। अले श्रद्धा धकाः धइगु दकलय् तःधंगु धन सम्पत्ति नं खः। अथे श्रद्धा धकाः धइगु झीत पुण्य कार्य यायेत छगू मूल हेतु नं खः। छगू पुसाया रूपय् नं कनाबिज्याःगु दु का। श्रद्धा धकाः धइगु पुसा थें। पुसा धइगु व झीसं व अथे बोतलया बत्ततित पीगु पुसा मखु। पुसा धइगु चाहिँ वा पुसा, वा पीत माःगु ला पुसा, अले कनि पीत, आलु पीत माःगु पुसा, व थें जाः। वा पीत वा पुसा माः नि ला, न्ह्यागु नं वा पुसा वा बुया, बांलाक बुया वइ ला। पुसा धकाः छुतय् याना तयेमाः ला। छाय्धाःसा पुसा धकाः छुतय् याना तयेबलय् उकी बुया वइगु शक्ति दु का। आलु बीत आलु पुसा छुटे याये माल, कनि बीत कनि पुसा माल, हला, फलफुल बीत फलफुल पुसा माल। अले पुसा पिउ कारणं भिंगु पुसा लुसा बांलाक मा बुया वये तःमा जुयावःकिं फल झीत प्राप्त यानाबी। वथें थ्व श्राद्ध धकाः धइगु नं छगू पुसा थें खः। हला, थ्व निर्वाण स्वरूपी फल प्राप्त यायेत पुसाया रूपय् क्यनाबिज्याःगु श्राद्ध। हला, अय्‌जुयाः गथे खः झीसं थ्व वा पुसा पीबलय् उकिं निगू ज्या याइ का। फलफुलमा पुसा पीबलय् उकिं निगू ज्या याइ का। छु ले ज्या? व पुसा पी धुनसाथं उकी चाहिँ बिस्तारं चाया द्यःने चुलि हुयाः उकी चाहिँ दँ दयाः, हः दयाः, कचा दयाः, तःमा जुयाः चाहिँ लिपा फल सय्‌केगु तक नं वृद्धि यानाब्यू थ्व पुसां हे खः हला। अले चाया तःलय् हा कयालि व हा तःहाकः जुइक दयावयालि मायात इके धिके संके मफय्‌क स्थिर यानाः क्वातुका तइगु नं पुसा धरः हे खः। न्ह्याक्व हे तःजिक फय् वःसां नं, वा फय् वःसां नं मा व हा चाहिँ बांलाक कयातये धुंकल धाःसा मा चाहिँ संके फइ मखु। थ्व मायात स्थिर यायेगु, क्वातुकेगु ज्या नं पुसां याइ। उथें झी श्राद्ध द्वारा नं ला निगू ज्या याइ। गथे खः, व पुसा पीबलय् चुलि वयाः मा तःमा जुयाः फल सइ। उथें झीसं चाहिँ शील आदि गुण, शील, समाधि, प्रज्ञा आदि गुण उन्नति वृद्धि यायेत हेतु चाहिँ श्राद्ध। थ्व गुण उन्नति वृद्धि यानाः थुकी फल अनुसार निर्वाण फल प्राप्त यानाबीत हेतु जुइ नं श्राद्ध द्वारा हे खः। अले न्हाचः जिं धयाथें श्राद्ध धकाः धइगु, श्राद्ध धइगु धर्मय् क्वातुइ, धर्म अभ्यास यायेबलय् क्वातुइ। अले न्ह्यागु हे प्रकारया भय वःसां नं, अन्तराय वःसां नं उकिं झीत संके फइ मखु। थ्व पुण्य कार्य क्वातुका तइ छुकिं नं श्राद्ध। गथे खः थ्व पुसां मायात इके धिके संके मफय्‌क हा कयाः चाहिँ क्वातुका तइगु, उथें झी धर्मय् क्वातुका तइगु नं श्राद्ध द्वारा हे खः। न्ह्यागु हे प्रकारया तःधंगु विघ्न बाधा वःसां नं उकिं पंचे याये फइ मखु, श्राद्ध क्वातुका धाःसा। धर्मय् श्राद्ध क्वातुका तइगु नं, थ्व धर्मय् क्वातुका तइगु नं श्राद्ध द्वारा हे खः। अय्‌जुयाः श्राद्ध धकाः धइगु पुसा थें खः धकाः नं कनाबिज्यात मूल हेतु अथवा चाहिँ धर्मकर्मयात मूल हेतु हे श्राद्ध खः। अय्‌जुयाः श्रद्धा बीजं धकाः नं कनाबिज्यातःगु दु। अले श्रद्धा धकाः धइगु छगू चाहिँ मणि रूपय् नं क्यनाबिज्यातःगु दु। व मणि सुइत दइगु ले? चक्रवर्ती जुजुइत दइगु पति। उकियात धयातःगु नां छु ले? उदकप्रसाद मणि धकाः धाइ। उदकप्रसाद मणि धकाः धइगु बुलुइस च्वंगु लखय् व मणि छकः तल कि व लः तसकं यचुसे पिचुसे नं सफा जुयाः परिशुद्ध जुयावनी। त्वनेत लायक जुइगु थें। आः चक्रवर्ती जुजु गनं पिहां वन धाःसा पिहां वनेबलय् थ्व मणि ज्वनावनी। अले लँय् वनाच्वंच्वंच्वं लःतने पियाचल धाःसा अन ला थःम्हं धाइगु अवस्थाय् सफा लः दइ मखु। अले बुंगाय् चाय् जूसां नं, खुसि जूसां नं, अले तुंथिं जूसां नं, गन बुलुइस च्वंगु लः दत, अन चाहिँ थ्व मणि छकः ठ्याक्क तल धाःसा अन च्वंगु पति बुलुइस च्वंगु स्वभाव दक्वं मदया वनाः, धू दक्वं क्वसिना वनाः, धूचा दक्वं क्वसिना वनाः लः सफा जुइ। अले त्वनेत लायक जुइ। थ्व श्राद्ध धकाः धइगु नं उदकप्रसाद मणि थें खः, चक्रवर्ती जुजुइत दइगु थ्व उदकप्रसाद मणि थें जुइ। छाय्धाःसा मणि थें खः, छाय्धाःसा झीगु मनय् श्रद्धा उत्पन्न जुल, झीगु मन परिशुद्ध जुइ। झीगु मनय् च्वंगु विभिन्न प्रकारया थ्व क्लेश स्वरूपी फोहर क्वसिना वनीगु, मन सफा जुइगु, मन स्वच्छ जुइगु श्रद्धा उत्पन्न जुइगु कारण खः। अय्‌जुयाः झीसं श्रद्धा उन्नति वृद्धि यायेमाः धइगु चाहिँ थौंयागु आः समय यक्व वने धुंकल, 1 घण्टा वने धुंकल। अय्‌जुयाः चाहिँ यक्व ताःहाकः धर्मदेशना समय मखु। झीसं श्रद्धा धइगु छु खः, श्रद्धा झीसं छाय् ब्वलंकेमाः, श्रद्धा धइगु दकलय् तःधंगु धनसम्पत्ति जुइगु गथे खः धइगु बारे छत्वाः आः चाहिँ थौं न्ह्यथनागु जुल। अय्‌जुयाः झीसं श्रद्धा ब्वलंकेमाः, ला श्रद्धा उन्नति वृद्धि यायेमाः। झीसं धर्मकर्म यायेबलय् न्ह्यागु हे प्रकारया विघ्न बाधा वःसां नं व विघ्न बाधा पंचे यानाः झीसं धर्मकर्म यायेबलय् श्रद्धा ब्वलंकेमाः। अथे जुल कि उकिं थःत हे कल्याण जुइ। झीगु थ्व जीवन नं सुखमय जुइ, परलोक जीवन नं सुखमय जुइ, नाप नापं संसार दुःखं मुक्त जुइ फइगु शक्ति नं झीत प्राप्त जुइ। अय्‌जुयाः थौं नं थ्व पुण्य कार्य आयोजक जुयाच्वं, ग्वसाः खलः जुया बिज्याःपिं झी थन पुण्य उदय विहारय् आवासीय झी सारवती गुरुमां लगायत सकल ग्वसाः खलःपिन्त नं, अथे विभिन्न आकारं दाता जुया बिज्यानाच्वंपिं, ग्वाहालि याना बिज्यानाच्वंपिं सकसितं नं न्ह्याबलें न्ह्याबलें सुस्वास्थ्य लाःम्ह निरोगी दीर्घायु जुइमा, सकसिनं धार्मिक मनोकामना सफल जुइमा, थ्व जीवन सुखमय जुइमा, नाप नापं थन बिज्यानाच्वंपिं सकसितं नं ला, सकसितं नं न्ह्याबलें न्ह्याबलें सुस्वास्थ्य लाःम्ह निरोगी दीर्घायु जुइमा, धार्मिक मनोकामना सफल जुइमा, थ्व जीवन सुखमय जुइमा, झी सकसिनं परलोक जीवन, संसार यात्रा नं सुखमय जुयाः आखिरय् संसार दुःखं मुक्त जुइत निर्वाण ज्ञान लाभ याना कायेत नं थ्व पुण्य हेतु जुइमा धइगु कामना यासें थौंया धर्मदेशना थनसं क्वचायेका छ्वये। भवतु सब्ब मङ्गलम्। अन्धकारबाट उज्यालोको लागि पन्यादीप।